क्योंकि भगवान ने सब कुछ दिया अपने को, खाने के लिए अन्न दिया, रहने के लिए मकान दिया, पहरने वास्ते अपन कपड़ो दियो है, अर चेरूं मेर हथाई करबा ने भाईसण दिया, रिश्तेदार दिया, कुटुंब दियो, कबीलो दियो, खिलौने वास्ते अपन टाबर दिया, घूमने वास्ते अपन खेत दियो, कांई कमी है साहब? और बैठने वास्ते अपन भगवान चार पेड़ा की दीवी ना। भगवान कदी पाछा मांगिया के अपन कनूं? मांगिया कदी? भगवान अपन ने गाड़ी दीवी, कोई कने 10 लाख री स्कॉर्पियो वेला, भगवान आज तक अपन कनूं 12.5% जीएसटी कोनी मांगी कि तू गाड़ी रोड पे 180 चलाता है, उसका आधा डीजल मेरे मंदिर में चढ़ा। कदी रात रा हुतोड़ा ने भगवान आया सपने में? कोनी आया। क्यों नहीं आया? क्यों, बा कृपा ही किरी है? वो कृपा किसकी है? भगवान की। तो भगवान अपन ने हाथ दिया दान देने के लिए, कुछ दो, पैर दिया तीर्थ करने के लिए। तीर्थ किने कहवे साहब? ज्यादा मंदिरां में भावतो फिरे, वो तीर्थ नहीं। तीर्थ वही है जो माता पिता की सेवा में काम आए। तीर्थ वही है जो पास में जागण है, दो घड़ी भजन सुनने के लिए जाए, वो सबसे बड़ा तीर्थ है। देखो माता जी अबे आया चार पांच कामड़ा लेर, वो मोटो तीर्थ है, हैं? देखो पांच कामड़ा ले आया घरों, कभी रात रा टाबरां ने घरे जाने की जरूरत नहीं, कामड़िया ओढ़ो राठी बैठा रहो। बहुत धन्य माता जी आपने, बहुत धन्य, आपके चरणों में मेरा प्रणाम। सबां ने ओढ़ा दियो एक एक पड़ोसियां ने। हाँ, थोड़ो जापतो राखजो कामड़िया को, अबार सर्दी रो मौसम, कामड़िया गमे घणा है। पुराना टाइम में डोकरा कोई जागण में रवाना विया, डोकरा जी रवाना विया, डोकरी ने कह्यो, मैं जागण में जाऊं, बोले जाओ। डोकरा जागण में रवाना विया, डोकरी ने कह्यो, सुणे? बोले हाँ। मैं सत्संग में जाऊं, बोले जाओ। तो मने कीं ओढ़बा ने देवे के? रात रा सी घणो पड़े। सजनो, डोकरी को डोकरा माथे जीव घणो है। यार जीव आदमी रो दो टेम आया करे, प्रेम दो टेम बधिया करे, एक तो नुओ नुओ ब्याह हुवे जणे, यार एक बुढ़ापा में, बाकी बिचली जिंदगी तो खांचा ताण में, एटीएम डालो पैसा निकालो। बिचली जिंदगी तो खांचा ताण में निकले। कहाँ तक पहुंचे हो? अरे अभी तो मैं सालासर आयो हूँ, तो सुजानगढ़ आ थोड़ा 5 किला आगरा का पेठा लाइजो ने। आ जिंदगी तो यही है बस। हाँ, एक वे नवो नवो ब्याह, विन टाइम थोड़ो घणो घणो नवो नवो चस्को विया करे। घणा ही लावे साहब, खावणे, पीवणे, पेड़ा, मावो, कलाकंद, रसगुल्ला, इमरतिया, काजू कतलिया। अरे पछे क्यों पूछो बातां? क्यों, ब्याह भी नवो नवो वे, वो कोड वे, देखा देखी में लावे, देखा देखी में। सुणो, सुणो। बाई रो पावणो चंवरी में ज्यूं उठिया ना, बाई रो पावणो चंवरी में फेरा खार उठ नीचे उतरिया, चंवरी में उतरे जणे कांई वे? चंवरी में ज्यूं बाई बैठी वे, पावणो आगे, बाई लारे, बाई ज्यूं चंवरी में घरूं बारे निकली आपरे पापा रा घरूं, एर के बाई जोरूं रोयो। ए रोणो ही पड़े, संस्कृति को नियम है, बाई चंवरी में उठते ही पहलो बहुत रोया करे। अब रोवे कंट के नहीं, मने ध्यान कोनी। पण एकर जरूर रोवे, बा मिस कॉल करे जोरूं। बा बाई जोरूं रोई, बा बाई रोई जो धके बो कुण बेतो? तलवार खाक में बिन थे कांई कहो? हैं? तो दीन तो मैं ही कहूं, थे कांई कहो? थे की दूजो कहता बोला, मैं तो कहूं बंदड़ो, थे कांई कहो? थे कहो बींद। बा बाई रोई जणे, वो बींद ही तलवार हाथ में, रुमाल मुंडा माथे। लारे बाई ने रोवती ने देखी, वो बींद ही जोरूं, बींद ही रोयो। वो बींद रे हाथे चालतो बीने कांई केवे, एक स्टेपनी वे बींद रे हाथे। पड़कन, पड़कन। वो पड़कन के बींद ने, अरे तू क्यों रोवे? वो बींद के, आ क्यों रोवे? बोले, आ तो चंवरी में उतरी। वो बींद के, मैं कांई टावर माथे उतरी हो? चंवरी तो मारे ही बजे है। ही जाओ। थे कठे उतरिया हो? अच्छा, पोता ने घरे छोड़ रहा हो? छोड़ियो। हाँ, घर बतार पाछा आजियो है ना? हाँ। मैं तो पोता रा बारणा में दादो ही हिरगो है। अबे साहब वो डोकरो रवाना वियो, बुढ़ापा रो प्रेम। जाय डोकरी ने कियो, हूँ जाऊं लालगढ़ ठाकुर जी रे जागण। बोले, जाओ। अरे जाऊं पण रात रा सी घणो पड़े, मने कीं ओढ़बा ने। साहब, डोकरी रो डोकरा माथे जीव तो, अरे पूछो मत, बुढ़ापा में कांई जीव है। थारे कांई लाऊं, कंवळो कंवळो थोड़ो हलवो बणाऊं, थारे दो पतली पतली पूड़ियां, जिने फराउटा किया करे, फराउटा बणाऊं। बुढ़ापा में प्रेम हो। अरे डोकरी के डोकरा ने, लो थारे वास्ते कामड़ो दूं, कामड़ो। यार पुराने टाइम में कामड़ो मारवाड़ में जायल खियाणा को फेमस घणो। जायल को कामड़ो होतो ना, जायल को बहुत मोटो कामड़ो होतो, जको बूढ़िया लोग मुकलावा में देता, राती कोरा को कामड़ो होतो। यार जिकी रेट होती बिन टाइम 1000 रुपया कामड़ा की। डोकरी दीदी डोकरा ने कामड़ो मुकलावा की सिलाणी, लियो ओ कामड़ो ले जाओ, अब जाओ थे जागण में। साहब जागण में बीड़ो घणो, यार बीड़ो इतो खतरनाक, पूछो मती। डोकरा नंबर आयो ठेठ बा लारे पिकअप पड़ी जठे। डोकरो कियो रे भीड़ घणी, भजन ठावा कड़ा गावे। डोकरो भजनी घणो, बहुत शौकीन हो डोकरा। डोकरो जाय जागण में, यार पिकअप ने जगह मिली, यार कामळा ने हेठे बिछायो, मन में विचार करियो, अबार ओढ़ां तो भूंडा लागां, सुबह ओढ़ां 3 एक बजे, सर्दी लागी बिण टाइम। डोकरो कामळा ने बिछायो, यार माथे आराम में बैठ गया। 1 घंटो जागण हुणी, 2 घंटा हुणी, भजन में अता मोहित होगा, 1:30 बजगी, 2 बजगी, यार सजनो रात कणे निकली, पतो ही नी चालियो। यार ज्यूं जगह खाली वी, यार डोकरो आनंद में इतो मोहित वेगो, इतो आनंद में मोहित वेगो, ज्यूं जगह खाली वी डोकरो हरकतो हरकतो स्टेज के हारे आ गयो और कामळो रह गयो पिकअप कने। साहब, 2-2:30 बजे कोई तानसेन खायोड़ो। बठीने गयो और कामळो पड़ियो, विचार करियो रे कामळो, ले कामळा ने, ले कामळो ढळ गयो। बाबा ने लागो 3 बजे सर्दी, बाबो कह्यो कामळो ओढ़ न्या, ऊंचा वे परा हेठूं कामळो खांच्यो, दरी हाथ में आई। बाबो कह रे मारिया कड़ा, कामळो कठे? बोले आपका कमल तो 2 बजे ही फरार। अब नाकाबंदी में कामळो पकड़ीजे नी, क्यों कामळा रे 33 नंबर कोनी। डोकरो कह्यो मारिया कड़ा, अब डोकरी आपां ने घर में नी बड़न दे, क्यों? आपां तो मुगलावा की सैलानी कमा दी। 4 बजी, ओम जय जगदीश हरे, बाबो लिया मखाणा ने अबे जावे घरे। अबे बाबा रे जेब में मखाणा लियोड़ा रे बाबो भीत का ओटा लेतो लेतो जावे, हिया मरियोड़ी बकरी जावे जो। हैं? हाँ, गोन। अच्छा, बकरी ने गोन कहवे कई? क्या बात है। डोकरी के आ गया? बाबो के। जागण क्यान की? बाबो के मत पूछ। अरे ये डावड़ा वियो कई, जागण क्यान की? बाबो के और की पूछ ले, और सब कुछ पूछ ले, पण जागण के बारे में मत पूछ। अरे तो वियो कई, कोई प्लास्टिक रो छारो कप ढक दियो माथे, कोई बीड़ी चेप दी, कई वियो थाके बताओ ना जागण क्यान की? बाबो के कई रात का जागण में लोगां रा कामळिया गम्या, कई लोगां रा कामळिया गम्या, कई लोगां रा कामळिया गम्या। कियो आपाळो? कियो पेलम पोत। ओपनिंग आपाळो हुई, बाकी लोग राते कामळ घणा ही गमाया। कियो कता? कियो 1500-1800। अब यां कहते एक ही गमाया तो बोले मरगा। ये बुढ़ापे की बात है। बूढ़ो आदमी मूंडा में बीड़ी लियोड़ी घूमने जावे गांव रे बारला पाड़े। अरे गांव रे बारला पाड़े जावे तो जीमणा हाथ में तो स्कूल एंड डावा हाथ में शमशान। ई हाथ में तो स्कूल, ई हाथ में शमशान। बाबो बीड़ी पियो जो बीड़ी में खांसी आ लगी। अन स्कूल की छुट्टी हुई, स्कूल टाबर कियो बासा ही जाओ? बोले घूमने। अबे ही जाओ? बोले घरे। वो स्कूल टाबर के, अब ठेठ आयोड़ा घरे क्यों जाओ? अबे तो ठेठ हामो मोर्चो फाटक खोलो, महीने हूँ जाऊँ, घरूं बळी तो लियो हूँ। बीड़ी माड़ू छो तो नी तो रियो, दिन दो ही कटे था। ये बुढ़ापा है साहब। चार दिमाग बहुत तेज व्या करे। आ कोई माट साहब स्कूल में, माट साहब आज जागरण में चले गया, रात का पूरी रात माट साहब जागरण सुणी, दिन का गया स्कूल में, स्कूल में माट साहब ने आवे, माट साहब ने आवे, माट साहब टेबल माथे नींद लेवे। छोरा कियो, माट साहब आपको गवर्नमेंट नींद की तनख्वाह नहीं देती है? पढ़ाओ, पढ़ाओ। माट साहब कियो, मारिया घणा, आज टाबरिया नींद कोनी लेण दे। एर को सवाल घाल दियो बोर्ड पर, एका बाप दादा नहीं, नी आवे। बाकी तो नींद कोनी लेण दे। माट साहब खड़ा विया, एर बोर्ड पर लिख दियो, बच्चों, लालगढ़ से जयपुर 124 किलोमीटर है, बताओ मेरी उम्र कितनी है? छोरा दिमाग खराब हो गयो। लालगढ़ हूँ जयपुर 124 किलोमीटर है, बताओ मेरी उम्र कितनी है? छोरा कह रे, बात यूं कीकर वी, कोई डिलीवरी सड़क माथे वी कई? ओ सवाल न उम्र न किलोमीटर कोई मिले ही कोनी, कोई तुक ही नहीं है। कई सूत्र लगावां, किसो कैलकुलेटर लेवां, किलोमीटर उम्र लेण देणो कई है? वो पूछे, थने आवे? थने आवे रे? थने? कानी कानी बच्चा ने पूछ्यो, हगळे थने आवे? एक बच्चो खड़ो वियो मारो मोंटवाल में, अबार 50 रुपया ले रह्यो। बच्चो खड़ो वेर कियो, गुरुदेव, आप मारो नी जाणे तो थारी उम्र बराबर मैं बता सकूं। बोले, कत्ती? बच्चो के, ठोको तो कोनी? बोले, नहीं। उम्र कितनी है? वो बच्चो के, थारी उम्र बराबर 40 साल। माट साहब माथो खुजण लाग गया, रे, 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 जरूर आधार कार्ड देख लियो या मारी फेसबुक री चैटिंग देख ली। वो के, कीं नी देख्यो साहब, थाकी सोगन, ने तो आधार कार्ड देख्यो ना फेसबुक आईडी देखी। जणे कियो सूत्र लगायो, किलोमीटर और उम्र बराबर किया बताई, बता, कई बात वी? किसो सूत्र लगायो? बच्चो के, साहब, सूत्र लगायो कोई पितर। को तो? बोले, साहब, म्हारे गांव में गोपाल नाम को बच्चो है, बीकी उम्र है 20 साल, बो है माथाऊं आधो करेक, थे हो पूरा करेक, 20 इंटू 2 बराबर 40 साल। कियो रे वा रे शेर वा। कियो मास्टरसाब, 8 महीना विया घरे बैठो बैठो कुरकुरा खाऊंगा तो ही माइंड कोनी चाले के? ये बच्चों का दिमाग है साहब। Child mind is positive, 2035 PM Narendra Modi. ये 2035 में प्रधानमंत्री की कुर्सी पर बैठबा वाला, ये कम नहीं है साहब, बहुत बड़ा भविष्य देश का। लो दुखड़ो है दुनिया में, गौ माता दुख पावे। अरे गौ रा जाया बाछड़ा ने लोग मेला में कटणी में ले जावे। आज गायों री दशा भूंडी है। पहली घर में गाय वेती, उण गाय रे आपां पूजा करता। गोपाष्टमी आती, उण दिन गाय री घर में पूजा होती। और माता बहना दीपावली दिन गोरधन घालता, अन वो गोरधन में गोबर केरो वेतो, हैं? गाय को, गोरधन भी गाय को होतो। आज तो जकी नवी पढ़ी लिखी ए बींदणी आई है, अने ध्यान भी कोनी, what is Gordhan? Gordhan क्या है? ये क्या साला गोबर का ढिगला कर दिया घर के सामने, पता ही नहीं है इनको। ये हकीकत है, क्योंकि गोरधन स्कूल में कोनी आयोड़ो कठई। के पोटा रो ढिगलो वेर, माथे बाजरी को सींटो वेर, दियो जलावेर, दो काचरा रखे, दो बोलडी का बोर रखे, पछे बींके रुई को दीपक लगावे, बाट लगावे, पछे बींकी पूजा करे गोरधन की। इतो पड़पच कुण करे आजकल आली साहब? आज तो सीधा खाणो नी बणाणो, मूड वे जणे सीधा ऑनलाइन बर्गर पिज्जा ले आना दो पीस। कुण बणावे खाणा? आज तो सब ऑनलाइन चलता है। मार्ग ढूंढे तो ही ऑनलाइन, खाणो बणावे तो ही ऑनलाइन। एक बाई ऑनलाइन सब्जी बणाणी कोनी आवे, मोबाइल में सर्च करे ऑनलाइन सब्जी बणाणी। कियो कांई बणाऊं जी? वो बोली, आज क्या बनाओगे? बोले, भिंडी फ्राई बनाऊं? बोले, हाँ। तुझे आती है? बोले, मैं बना लूंगी, कोशिश कर रही हूँ। अब फोन में तो बाई ऑर्डर दे दी ऑफिस हूँ, अब बाई कोशिश कर रही हूँ। मोबाइल में सर्च कर लिया गूगल पे भिंडी फ्राई, मोबाइल रख दियो रसोई में। अब मोबाइल में बोलता है, कुण बोले वो धके गूगल आलो, अब गैस चालू कीजिए, अब एक कढ़ाई लीजिए। अब कढ़ाई ले भिंडी तगारे में बणाई। अब उस कढ़ाई में इच्छा अनुसार तेल डालिए, क्यों डूबन मरी? इच्छा अनुसार तेल कतो हुवे, दो टीपरी, तीन टीपरी। अब उसमें इच्छा अनुसार तेल डालिए, बोले डाल दिया। अब मोबाइल रखियोड़ो, अब इसमें भिंडी डाल के फ्राई। अब वो मोबाइल चला और क्या फ्राई चला, सगड़क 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 बस चिमटो बाब। अरे साहब, इतना करता मोबाइल में आई गयो एडवर्टाइज। अब ये एडवर्टाइज बीचे आवे ना यूट्यूब में एडवर्टाइज, इमें एडवर्टाइज केरो आयो, एडवर्टाइज आई गयो साहब खेतीबाड़ी को। अब भिंडी फ्राई तो भूल गई, अर मांयने वो एडवर्टाइज आई गयो, रूंखड़ा में मुट्ठी, दो मुट्ठी मींगणी डाली है, बाई भूल गई, दो मींगणा लार भिंडा में टेक दिया। अब बणाणो तो भिंडी फ्राई, अर बणगा मींगण फ्राई। काला काला कट, यही तो मोबाइल पागल कर दिया इसने तो, पूरे संस्कार खत्म कर दिए अपने। मैं तो यही कहता हूं, बच्चों से मोबाइल छीन लो और ग्रंथ की किताबें दे दो, अपना भविष्य सुधर जाएगा, अपना संस्कार सुधर जाएगा। यही होना। ये हकीकत है बाबा जी, ताऊ जी, या बात साची है, हाव साची है, घणा घणा कोनी आवे। अठे बैठा जका में 20% लोग ये इस चीज में सहमत है कि घणी जणिया ने, घणा जणा ने, मैं किरी कटाई नहीं करूं, बायां मन में होचेला म्हांकी बेइज्जती करे, ना बेइज्जती नहीं कर रहा हूं, हकीकत बोल रहा हूं, क्योंकि म्हारे दिया रे हेठे अंधारो ही है। ये हकीकत है साहब, मैं बोल रहा हूं आपको। कई ने हाल रस्तो पतो नहीं है, मैं गूगल माथे सर्च करे, यहाँ से यहाँ जाना। यार कई बूढ़ा बतावे ना, डोकरा ताऊ जी, अठूं थाने जो नागौर जाणो तो नहीं, जोधिया से उरे जाऊं, पछे मैं गूगल में सर्च करी, क्या सब 10 किलोमीटर को गोतो खार जाए। दे बडाणा ऊपरा नो पाछा कठूं जाए, सांडवा, सांडवा पाछा कतो आंटो खाई, कातर वेन, कातर ऊपर बा रोड पकड़ी, पछे और बीच कई खड्डा आ गया, रोयो खड्डा, जोधिया से सीधो जातो ना। लेकिन नहीं, आगे कोई एमकॉम करियोड़ी बच्ची, एमकॉम करियोड़ी सिटी की बाई गांव लालगढ़ जैड़ा गांव में परणा दी। बात एमकॉम, एमकॉम तो पढ़ाई बहुत बड़ी है, एमकॉम, एमकॉम नाम लेवे तो क्या एमकॉम। हाँ तो साहब सुबह 9 बजे उठे, 10 बजे ब्रेकफास्ट करे। एक दिन वा सासू कहे, बेटा बींदनी उठ गई? बोले, हाँ मम्मी जी अभी उठी हूँ, जस्ट कोलगेट कर रही हूँ। कि कोलगेट करके बेटा एक काम करोगी? बोले, हाँ, मेरी भैंस को भंटा दे के आ जाओ ना। भंटो ही कहवे थांके, भैंस के कांई कहवे, वो तगारा में ले जावे। मेरी भैंस को भंटा दे के आ जाओगी? बोले, कहाँ पे? बोले, बाड़े में। अब आने कांई ठा बाड़ो वे तो पब्लिक पार्क देखियोड़ी। सिटी में पब्लिक पार्क ही वे, बाड़ा, what is बाड़ा? बाड़ा is park, Nehru park, public park. अब माथा माथे तगारो लियोड़ी ना गजबण भांटा ने चाली। गजबण भांटो ले चाली। गई बा गजबण भांटो देवा ने, धके भैंस तो धाप्योड़ी डोका हूं, फुल धाप्योड़ी। मुंडा में डोको घाल्योड़ी भैंस के, भैंस के बा भागो ले जण कांई वे। मुंडा में कांई आवे? एक करचो इतो डोको भैंस के मुंडा फंसोड़ो और बा मुंडा में झाग पड़े, और तो गजबण बंटो लेर पाछी जाती। पाछी घर आई, सासू कयो, बेटा बंटो कोन दियो भैंस ने? बोले, मम्मी जी क्या बंटा दूं, अभी तो भैंस कोलगेट कर रही है। बा देखियो बुरश रगड़े तो झाग पड़े, क्यों हेर में बुरश रगड़े तो झाग पड़े, तो हेर देखियोड़ी पाछी गावड़िया काम कर लियो, गड़बड़ पाछी आ गई। ये है संस्कारों का खात्मा। दूजो दुखड़ो है दुनिया में, लोग बेटी ने बेच धन खावे। माताजी थोड़ा बैठ जाओ, माताजी, ओ दादी सा, दादी सा, नहीं दादी सा, इयां तो वही कोनी। वा जण मैं ही आरती कर दूं, लो जी मैं ही चालूं, लो। जय हो, जय हो, गौ माता की जय हो। चालो सा, चालो। रेडियो एडियो बंद करो सा। घणा गायां रे पया आयो जो घणा। हाँ, पाछा बैठ जाओ, पाछा बैठ जाओ। माताजी, मैं जाण दूं तो कोनी, आ तो पक्की बात है। आडो फिर जाओ। माताजी, पाछा देखो, पाछा ने देखो एक बार। जाण दूं तो कोनी। नी जाण दूं। घरां नी जाण दूं। वाह, ठीक है, बैठ गया। थारा हाथ आइला बैठ गया, एकला कठे जाओ। जय हो। बोलो गौ माता की। कोई दिक्कत नहीं, मने ध्यान है, 1:30 बज गई, बूढ़ा हो। हाँ, म्हारी आदत है थोड़ी हंसाबा की। दूजो दुखड़ो है दुनिया में, लोग बेटी ने बेच धन खावे, अर बेटी रा जोनर पैसा लेवे सीधो नरक में। आज देखो संस्कार अपना इतना खराब हुआ, लोग बेटियां रा धन बेच बेच घर में काम ले रिया, बेटी ने बेच रिया, एक घरूं, दूजा घरूं, तीजा घरूं, चौथा घरूं। ये बहुत बड़ा अन्याय है कन्या के साथ, क्योंकि कन्या ने शास्त्र में गाय के बराबर बताई है। बेटी है तो घर में गाय है। दूजो दुखड़ो है दुनिया में, बेटी बेच धन खावे, अर बेटी रा जोनर पैसा लेवे सीधो नरक में। तीजो दुखड़ो है दुनिया में, लोग बूढ़ा ने परणावे। देखो, ये आजकल नवा डीजे आया, डिजिटल डीजे साउंड, घर के बारे डीजे बाजे, बूढ़ो डोकरो कह रे, छोरा काई वियो? बोले, फलाणिया रो ब्याव है। बाबो कह रे, एक आधी माला तो मारे ही मन में है। अरे टंटेर, थारो राशन कार्ड तो आंगणवाड़ी में जमा पड़ियो, थू ही पनीजी। बोले, एक आधा, एक और झलक दिखला। अरे बाबा, थारी तो कुंकू पत्री छपगी दूजी, हैं? 10-15 दिनों थारो शोक संदेश छपण आलो है, तो ये क्या नहीं बोलो तर। क्या बात, क्या बात। ये बुढ़ापा है। बूढ़ा ने परणावे, अर बूढ़ा रे गला में बांधे हेवरा, घणा लोग हंसावे। आवे नी आओ मारा कृष्ण कन्हैया, थाने भगत बुलावे। भक्ति आदमी किसे भी कोणा में कर सके। कई जना कहे, काई भक्ति करां जी, टाइम ही कोनी मिले। मैं कयो, दिन का काई करो? बोले, दिन का तो हारो दिन खेत में काम करां। मैं कयो, खेत में काम करो तो कसी कोई मुंडा में तो पकड़ियोड़ी कोनी। कसी तो हाथ में पकड़ियोड़ी है, निनाण करो तो हाथों करो। हैं? मुंडा में पछे रजनीगंधा कठूं खावे, तानसेन कठूं खावे। मुंडो तो अपनो बोळो है साहब। महात्मा ने कहा, हाथ काम मुख राम, हाथ काम मुख राम, हृदय साची प्रीत। अरे दरिया गृहस्थी सादगी आ ही उत्तम रीत। यही तो रीत है अपनी भजन करने की, हैं? बाजा ढोलक बजाना आवे, बाने भक्ति नी कहवे। भक्ति आदमी कठे भी कर सके। आ जरूरी नी है बाजो बजाना आवे तो ही भक्ति वे। आ जरूरी नी है मंजीरा बजाना नी आवे तो बा भक्ति नी है। सज्जनों, भक्ति आदमी कठूं ही कर सके। और भक्ति कोई जगह माथे नी वे, बोरी बिछार भक्ति कोनी वे, दरी माथे भक्ति होरी वे, मंदिर में जाणो भक्ति ज्यादा वे, नहीं। खेत के पाळ माथे बैठा बैठा भक्ति करो। लेकिन अब तो धीरे धीरे भक्ति खत्म कर ली लोग। बस सिर्फ नुक्ति राखी है, भक्ति ने खत्म कर दी, नुक्ति राखी है। पहली पूछे जीमण काई काई है। लोगों के पास टाइम ही नहीं है, भजन करने को अवसर है। आज मौको है आपां ने, ई मौका ने आपां गमा दियो तो जिंदगी में पाछो मौको आबाळो कोनी। देखो लोग अब घरों उठ उठ न आ रिया, आ ई तो भक्ति है, हाँ? तो महात्मा समझावे, भक्ति भाव से नीपजे नहीं भक्ति के वंश। अरे हिरण्यकश्यप रे घर में पेलाद जलमगो, उग्रसेन रे जलमगो, उग्रसेन रे जलमियो। देखो चोखा रे तो जलमियो नाजोगो, अर नाजोगा रे जलमियो चोखो। आया इन कलयुग में देख सांवरिया गौ माता दुख पावे, सुन सांवरिया गौ माता बुलावे। आज गायां दुख पा रही है। सबसे ज्यादा दुख का कारण हम है। प्लास्टिक थैली रोड माथे आपां फेंकां, गायां खावे और बीना पेट में बीमारियां बणे और बा गौ माता खत्म हुए। तो मेरी माता बहनों से विनती है, अब थोड़ी विनती थाने करूं, गांव गांव में जाऊं जठे मैं तो हाथ जोड़ जोड़ कहूं, ए प्लास्टिक थैली ने आप प्लीज जला दो, बाहर मत फेंको। सब्जी वगैरह जो भी आपरे घर में आवे, उण थैली ने आप हाथों हाथ जलाओ, वो थैली बाहर मत फेंको। वो थैली आप बाहर फेंकोला, तो बा गौ माता भूखी प्यासी काई करी, काई करी साहब? हैं? बा खावे, बीरे पेट में बा बीमारी पैदा कर देवे। इसलिए प्लीज इन प्लास्टिक की थैलियों पे थोड़ा यार काम कोनी चाले। हाँ, जरूरी है लाणे, वो सामान भी लाणो पड़े, लेकिन वो सामान लाया पछे थैली ने एड़ी जगह जलाओ आप, जठे गौ माता रो मुंडो नी लागे। और मेरे युवा साथियों से विनती है, जो लालगढ़ के बाहर से भी लोग आए हो, लालगढ़ में भी हो, उनसे मेरा हाथ जोड़ के निवेदन है, सप्ताह में एक बार गौशाला में जरूर जाएं, सप्ताह में एक बार गौशाला जाएं। गौशाला जाने से क्या होगा? आपरे दिमाग में बा गौशाला री जकी फीलिंग है, बा धीरे धीरे माइंड में बैठ जाए। महीना में सप्ताह वे चार, 4 सप्ताह जावोला, 1 घंटो रुकोला, तो 4 इंटू 1, एक रोज रो 1 घंटो, और महीना में कितना घंटा होगा? 4 घंटा। 12 महीना में होगा 48 घंटा। 50 घंटा आप यदि साल में गौ माता रे देवोला, तो अब गौ माता रे रहन सहन आपरे दिमाग में बैठ जाएला और अपने आप मन में लागेला कि हकीकत गायां दुखी है। 100-50 रुपया अठे गौशाला में दिया और घरां चला गया तो आपां ने कदी ठा नी पड़ेला गायां दुखी है कि सुखी है। क्योंकि स्कूल में जार पूछां ना मास्टर ने कि मेरो बच्चो पढ़ाई में कियां है, जणे तो वो मास्टर बताई भाई आगे वास्ते बढ़िया है कि नहीं है, कांई है, कांई नहीं है, जणे तो ठा पड़ी। अब बच्चा री फीलिंग ही नी समझां आपां, घर आयो और थैलो पटकियो और खेलने गयो, पाछो आयो और गाबा धोया र कदी नी पूछ्यो होमवर्क, तो सुनो भई बच्चा री फीलिंग जिंदगी में नी समझ सकोला। उणी तरह गायां री फीलिंग समझनी है तो आपां ने दिन में एक बार, सप्ताह में एक बार, 1 घंटे के लिए गौशाला जाना है। युवा साथियों से निवेदन है, जका युवा, म्हारा जका म्हारी उम्र का बाने, और जका गौशाला चला रिया, बांरे वास्ते आपने सपोर्ट करने की जरूरत है। कई लोग टांग खिंचाई घणी करे, घणा गांव में जावां, टांग खिंचाई करे तो पैसा खावे, खावे को पैसा खावे। तू कताक दिया? बोले, मैं तो फेल काल 10 रुपया दिया। फेल काल 10 रुपया दिया, अमावस आई जणे गौशाला में 10 रुपया। ओहो, कांई ठा लाल किलो दे दियो। हाँ? रुपया दिया, रुपया दिया, रुपया देवे 10। यार अमावस आवे, खांदा माथे अंगोछो नाख्योड़ो, छोदरपणो करने रोजीना गौशाला में जाए। ठाण में चारो ही कोनी, मैं तू पड़ जा। थारा पल्ला लियो रे, थारा मुसाण। रुपया तो तू 10 दिया रे खोड़ला। छोदरपणो करने आई गयो तू, पंचायती दुनिया भर की फोड़ लाई। घरूं कताक दिया, कठूं चलाई गौशालो, कठूं लाई अध्यक्ष साहब पैसा, कठूं लाई सचिव पैसा। पैसो देवणो आपां को काम है साहब। धर्म के काम में कभी टांग खिंचाई ना करें। इसलिए अपने धर्म को यदि मजबूत बनाना है तो जो मैनेजमेंट करे बाने आपां ने कांई करनो पड़ी? कैपेसिटी कोनी के, बैठ जाओ। थाने कोई एरोप्लेन में घाल दिया, 2.5 घंटा हेटी कोनी उतरे, पछे हेटो कूदो खाई खिड़की में। कर दी आंगली ऊंची, बैठ जाओ, थोड़ा हारो ले लो थम बार, बैठ जाओ। अरे बैठ जाओ भाई साहब, हाँ बैठ जाओ, सीधा बेहो, सीधा बेहो, 26 जनवरी लाडू लेवे ज्यूं बेहो, हाँ यूं, हाँ यूं। कर दी चिटोली ऊंची। मने 15 साल विया भजन गावता ने, आंगली ऊंची करी जो आज तांई पाछो नी आयो। पाछो उनाळ तो अंगूठो ऊंचो करे, I am coming soon, after than 5 minute, I am promise to you। अंगूठा रो मतलब है प्रॉमिस कर रहा हूं मैं, 5 मिनट में वापिस आ रहा हूं। चिटोली करे। इरो कांई मतलब, या तो कोई अली में, कोई बली में, कोई चूरू में, कोई बीदासर में। हैं? थोड़ी देर में सांडवे लादो। अरे उठ कांई करे हो? बोले निकल गो जागण में, सांडवे ठोकीज गो। आज इण कलयुग में देख सांवरिया, लोग भैंस्यां ने नेलावे। आज भैंस्यां री देखो 70 साल री बणी कीमत है, 70,000 री बांरी कीमत है। एक माखी कोनी बैठण दे, भैंस के लगावे कूलर, कई कई घरां में जाऊं तो भैंस के कूलर लगोड़ो। बूढ़ा बूढ़ा डोकरां के तो कोनी पंखो, यार भैंस के लगायो। अरे साहब देखो, भैंस के माथे माखी नी बैठण दे, कूलर, कूलर। है ना, वो ही फेरूं की कंपनी को? ओरिएंट कंपनी को, खेतान कंपनी रो कूलर। वाह, ये भैंस वाह, कांई करम करिया भाई, भैंस करम करिया। हाँ? यार, थोड़ी भैंस के कोई तकलीफ होगी रे तो भोपो जी ने फोन कर, हाथों हाथ कही, "हेलो, भोपो जी कठे हो?" भोपो जी कही, "सांडवा गियोड़ो।" "अरे, सांडवा कांई गियोड़ा, म्हारे तो झोटी दूध कोनी देवे।" भोपो जी कही, "लाउड स्पीकर कर, भैंस के कांदड़ा के लगा।" अब भोपो जी सांडवा उबड़ा उठ फूंक देवे। अरे बा धिराणी भैंस के कांदड़ा रे फोन लगायो, के भैंस पूंछड़ो। "हाँ भोपो जी, पूंछड़ो चालियो।" वाह, एक करम फूटोड़ी वाह। देखो भैंस को नेटवर्क भोपो जी हूँ जुड़ियो देखो। हाँ? पाछे भोपो जी कियो, इरे तो टोकार लागोड़ी है, टोकार। टोकार में समझो, टोकार। नजर लागोड़ी, नजर। अबे भैंस के नजर घणी लागे, क्यों? भैंस तो फूटरी घणी। हाँ? भैंस तो पड़ी स्पीकर जैड़ी। हाँ? लो, भैंस के टोकार लागी। जणे भोपो जी कांई करूं? बोले, इके गला में लखतरो लटका, लखतरो। अब लखतरो कठूं लावे? जिते वो बूढ़ो डोकरो बैठो, बीं काली पगरखी, बीचे कर बागो, ओ भैंस के गला में, ओ भैंस के टेवटो। बाबा ने कर दी ओळबाणो, बाबो स्लीपर चप्पल में और भैंस गला में लखतरो। बाबो, एक तो जूती, एक चपलो। क्या बात है। देखो दुनिया भोली है भोली, परघर खेले होली। अब भैंस को दूध 10 लीटर वे। एक बाई ने पूछ्यो, मैं कियो, अति भैंस को दूध वे, कठे देवो? बोले, जी हाळा, 10 लीटर दूध वे, 5 लीटर तो देऊं डेयरी में। कठे देऊं? डेयरी में बेचूं। मैं कियो, 5 लीटर? बोले, मारा टाबरां ने जिमाऊं, चिंटिया मिंटिया पिंटिया ने। अरे मैं कियो, चिंटिया मिंटिया पिंटिया भैंस को 5 लीटर दूध पिए, भैंस को, टाबरां को ढंग कांई वे? बोले, टाबरां को माइंड घणो ही चाले। मैं कियो, थारो पाडो कलेक्टर तो कोनी बण्यो? टाबरां को माइंड चाले तो पाडो तो collector, district officer for joining in your district। ये तने पाडो तो कलेक्टर बण जातो। भैंस को दूध पाडो पिए 6 महीना तक। देखो दुनिया में कतो पागलपन है। गौ माता है, आपां केवां ना गौ माता, आ तो कोनी कियो भैंस माता, कहियो कदी? है सांडे ने कांई केवां? सांड, सांड देवता, सांड बाबा केवां कि नी केवां? सांड बाबा, आ तो कोनी कियो पाडा बाबा। दुनिया गेली है कि नहीं है? इण वास्ते गायां री थोड़ी कदर घटा ली आपां, भैंस की कदर बढ़ा ली, भैंस की रेट 80-90 लाख तक, और गाय की 1100, 3100, 2100। 1 किलो दूध वे जी, अति औकात है की तो, ओहो, औकात तो लगतरा थारी कोनी। गौ माता 33 करोड़ देवता बैठा उण गौ माता में। जठे गौ माता रा चरण मंडे। मैं आज एक प्रत्यक्ष प्रमाण देता हूं कि जिस घर में गाय है, आज कोई घर में आप देख लेना, जठे गाय बंध्योड़ी है, देसी गाय हो, अमेरिकन की बात नहीं, देसी गाय, हाइब्रिड की बात नहीं करता, और मैं हाइब्रिड के खिलाफ हूं। जहां देसी गाय आज भी जिस घर में है, उस घर में आज भी भाई भाई में आपस में कांई है? प्रेम है, हकीकत की बात है। और जठे गाय नहीं है, जठे गाय थी और आज नहीं है, उठे आपस में भाई भाई रे आपस में कांई है? हाँ, मैं भैंस को कोनी, गाय को कियोड़ो हूं। हाँ। तो बहुत बहुत धन्यवाद ब्रह्मानंद जी, आप जहां भी हो भगवान की दया से सकुशल रहे, आनंदमय रहे, आपका परिवार सुखी रहे, संपन्न रहे। तो गाय को दूध पीवा में अतो फायदो है साहब, कभी घर में कभी कलह नहीं आएगी। सबसे बड़ा फायदा, गौ माता जहां बंधी हुई होगी, दूध उसका होता चाहे नहीं होता, मैं आपसे वादा करता हूं, जिस घर में गाय है उस घर में आपस में आज भी भाई भाई में प्रेम, आज भी सास बहू में प्रेम है, देराणी जेठाणी में प्रेम है, नणंद भोजाई में प्रेम है, जठे गाय बंध्योड़ी है। ये होता गौ माता रा बे पग मंडे ने जठे पद चिन्ह, वा रंज भी इतनी ताकतमय है। इसलिए थोड़ी सी गाय की महिमा को समझे, जाने, क्योंकि 2025 के बाद में और समय नाजुक आने वाला है। क्योंकि महात्मा तो बता दियो, सुणजो रे संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला, राजा राम जी कहे मेरे बंदन नित्य कर्म धर्म हट, आ जा रियो धर्म। आज आपां जागरण दे रहे हो ना एक शाम गौ माता के नाम, अठे बुजुर्ग लोग बैठा ने पूछो, 30 साल पहली कदी जागरण होती है एक शाम गौ माता के नाम? होती कोई गांव में जागरण? गायां के नाम को कदी जागरण कोनी हो, देवता को होतो, संतां को होतो, लेकिन गायां को जागरण आज मजबूरी में दिराणो पड़े। दूजोड़ा आपां ने हंस रिया, देखो कता मूर्ख है जको पर्दा छपाए छपाए गायां रा नाम रो जागरण दिरावे। क्योंकि आपां ने क्षमता नहीं है। आज लालगढ़ अतो मोटो गांव है, 1000 घर है, लगभग 1000 घर वेला। लालगढ़ में 1000 घर है यार, गौशाला में गायां कती है? क्या बात है, गायां कती? 200। घर किता? अब जो सुबह कह दियो वे कि गाय को गोबर 5000 रुपया किलो है, चुन्नीलाल जी, मैं आपसे वादा करता हूं कि एक एक पूंछड़ो बंटाई लोगां रे। यदि सरकार ऐलान कर दे, सुबह मॉर्निंग में अखबार के पहले पन्ने पे आ जाए, गाय का गोमूत्र 1 लीटर के 10,000 रुपए और गाय का गोबर 1 किलो के 5000 रुपए। सज्जनों, मने बताओ, वादो करो आप, गौशाला में एक गाय रेवेला कांई? ए बेंगलोर मद्रास में रेवे जगह कई घरे चालो, टोकड़ी राखो, रुपया 5000 दे किलो, पोटा रा, पोटा रा। हाँ जी, क्योंकि सज्जनों, कहीं भी चले जाओ, गाय ने कोई ठोकर चले जाओ, रोडां माथे बीरा कोई धणी र कोई नहीं है। आज फोन करां तो गाड़ी माने एम्बुलेंस नहीं मिले गौ माता ने। कई गांव मां टेलीफोन आवे, साहब गाय ने ट्रक वाळो ठोक चलो गयो, गयो ट्रक वाळो, कोई संभाळ वाळो नहीं है गाय ने। हर जीव रे वाते एक्ट बण्योड़ो, अपनी गौ माता रो कांई है, है कोई एक्ट? मैं आपसे वादा कर रहा हूं, आने वाले 25 से 30 सालों के बाद में मैं जिंदा रहूं ना रहूं, लेकिन जो जिंदा है वो सोच लेना, आने वाले 30 सालों के बाद में कहां से लाओगे चंवरी में अपने बच्चों को परणाओगे? जिस दिन बच्ची की चंवरी मंडेला, उन दिन ब्राह्मण देवता केवेला, लाओ गाय को गोबर। सूखेड़ा गोबर ने कांई केवता है? छाणो। मैं ही छाणो ही क्या, मैं दुकान दूजो क्यों कहता वेला? अग्नि में कांई जलावे? चंवरी को धूप करे जणे कांई जलावे? छाणो जलावे कि नहीं जलावे? वो कठूं ले आओ 30 साल बाद में गाय को छाणो? अब 30 साल अबार ही आ भूंडी हालत है, अठे बैठी नी बायां, लगभग 40-50 माता बहनों बैठी है। मैं आपने वादो करूं, रुपया 10,000 थाने इनाम रा देऊं मैं। 10,000 रुपया मैं हाथों हाथ रोकड़ आपको इनाम का दूंगा। एक अगुल्डी माथूं भैंस का, गाय का छाणा मूं आप टाळर ला सको, गाय का पांच छाणा ला सके? 10,000 रुपया मैं नगद दूंगा आपको। कोई कह सके वो छाणो गाय को है? है ही कोनी गायां, छाणो लाई कठूं? अर पछे के बीने हूंगी, क्यों बीं में कोई फोग आळी स्प्रे आवे है? 30 सालों के बाद में कहां से लाएंगे आप? या तो गोबर मंगाओगे ऑनलाइन। ये हकीकत है साहब, आप सुन रहे हैं, मुझे लग रहा है आप बहुत बुद्धिजीवी है, गुणीजन है। 30 सालों के बाद में छाणा नहीं मिली ना, जब ऑनलाइन में तो सर्च करो अमेजोन में छाणा गाय का, उठूं पैकेट में घाल्योड़ा आए, अब उठूं कहीं भैंस का, हाँ कहीं पाडा का। अब वो पाडा रा छाणा आयगा चंवरी में, अब चंवरी में पाडा रा छाणा, आपां धूप करां, बी धूप रे मांयने बाई और पावणो फेरा खाई। मने बताओ, पाडा रा छाणा हूं बाई फेरा खायोड़ी बा ढबी के रही? भागी, भागी। सुबह अखबार में बाई जी फरार। क्यों, छाणा इज पाडा। अर हाल तो 10 तोळा होनो लेगी। पावणा ने एकलो कर गई। पावणो रोवे खूंटी रे माथो दियोड़ो। 10 लाख रो ब्याज भरूं। टेंट वाळो पैसा मांगे, डीजे वाळो मांगे, बोलो तर। ओ ले ले, ओ ले ले अबे। ये हकीकत है। ये बातां मैं क्यों कह रही हूं? अपनी संस्कृति को सुधारे साहब, गौ माता ही बातां ने सुधार सके। ईरी मात्र एक दवाई रो उपचार है गौ माता। सब चीजों का एक ही उपचार है गौ। आज ठाकुर जी रे मंदिर में बैठा हो, सौगन खार जाओ कि जिंदगी में गाय माथे कदी गोचो नहीं चलावांला। एक प्रण लेवो, हाथ खड़ो करो। आज तो यदि आप ओम ढींगणा की बात से सहमत हैं तो प्लीज हाथ खड़ा करके जाएं कि आज के बाद में कभी गाय पर अत्याचार नहीं होने देंगे, ना सहन करेंगे। एक बार उम्र और बढ़ गई है। हाँ, धन्यवाद जी, बहुत बहुत धन्यवाद। इसलिए थोड़ा विचार कर लें, अपनी आने वाली पीढ़ी का सोच लें। अपनी उम्र तो निकली ज्यूं निकल गई, पीढ़ियां ने सुधार ले आप। पहली सवरा थू चराता, दूजा सवाई भोज, तीजी पाबूजी राठौड़ चराता, मैं वन में करती मौज। करती ना गायां। एक घर में पांच-पांच, 10-10, 20-20 गायां होती। अठे बूढ़िया बैठा अने पूछो, अण घर में पांच-पांच गाय तो राखता। यार, कभी भी अण घर में बीमारी कोनी आती। अब बीमारी ज्यादातर 2001 रे बाद में ज्यादा हॉस्पिटल का चक्कर काटना शुरू कर दिया। मात्र 20 सालों में हॉस्पिटल के चक्कर काट रहे हैं हम। 20 साल पहले ना तो कदी लकवा होतो, ना कदी डायबिटीज, ना कदी ये दूजा तीजा रोग आता। घर घर में डायबिटीज का पेशेंट बैठा। अठे बैठा जका में लगभग 40-50 आदमी तो एड़ा वेला रोज रो इंसुलिन पेट में दल्ड। 10-20 को तो लेऊं टारगेट, 40-50 तो मिल भी जावेला, क्यों रसगुल्ला धक्के करो, कहीं नहीं खाऊं, समझ लो डायबिटीज। क्या बात, क्या बात। सेठ जी रे मोवणी वेगी, दुकान मंगल। हाँ। हाँ। एन को घर में जाइयो। इसलिए सज्जनों, इण कलजुग में देख सांवरिया मारो संत राखे मान। अरे खरनालिया रा वीर तेजाजी मारता ही तज दिया। कठे जरूरत थी तेजाजी ने रात रा घरूं उठण की? वे तो ससुराल गयोड़ा हा, कां जरूरत थी बाने लाछा गुजरी की बात मानण की? लेकिन धर्म पर मर जाना कोई बड़ी बात नहीं। धर्म के लिए सज्जनों प्राण दे दिया। 30 साल की उम्र में तेजाजी रो नाम धरती पर अमर हो गयो। 917 साल पहली नाग ने बम्बी ऊं बारे बुलार आपरा वचन पूरा करिया। बे चावता तो गायां छुड़ार घरां आ जाता, लेकिन नहीं। आज धरती पर नाम अमर है। प्रेम से बोलिए भक्त वत्सल भगवान की, बोलो ठाकुर जी महाराज की जय हो।